जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर ये छोटे से वीडियो मैं इसलिए बनात हूँ क्योंकि आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हे, बहुत अभी भी आत हवे कमेंट, है ना, कि जीजू का काम करथे करके। सबसे ज़्यादा एक ही कमेंट देखे बर मिलत हवे जब से मैं हा ओकर साथ वीडियो डाले हूँ तब से, व्लॉग वगैरह, कि जीजू का काम करथे, है ना। बहुत झन मन तो लिख लिख के कमेंट करे हे कि जीजू आर्मी में है का, ऐसे करके, है ना। तो संगवारी हो, वैसे तो मैं सोचे रहे हूँ कि आराम से एक व्लॉग बना के आप मन ला बताहूँ अच्छे से करके, लेकिन हद से ज़्यादा कमेंट आत हे और बहुत झन मन निगेटिव कमेंट भी करत हे कि कमेंट के रिप्लाई नहीं करत हे तो कमेंट मत करो, ऐसे वैसे करके। तो सच बताऊँ तो मोला कमेंट पढ़े के भी टाइम नहीं मिलत हे संगवारी हो। मैं बहुत सारा कमेंट पढ़ भी नहीं पाए हूँ अभी तक से, कुछ कमेंट ही पढ़े हूँ। इतना सारा कमेंट हो गया कि मैं कमेंट मन ला पूरा अच्छे से पढ़ भी नहीं पात हूँ। एकर वजह से मैं हा रिप्लाई नहीं करत हूँ। और कमेंट में मैं हा रिप्लाई वैसे भी मैं करौं भी नहीं, कमेंट में कोई ला रिप्लाई, मैं हा सीधा वीडियो वगैरह बनात हूँ ना, तो मैं जवाब दे देत हूँ ऐसे करके। तो संगवारी हो, मैं हा आप मन ला नेक्स्ट वीडियो में पक्का आप मन ला मैं हा बताहूँ कि जी आपके जीजा जी हा का करथे करके, ठीक है ना, ओकर काम के बारे में, ओकर ही मुँह से खुद आप मन हा सुन लू संगवारी हो, ठीक है ना। तो अभी के लिए इतना ही। बहुत बहुत धन्यवाद, इतना सारा प्यार और मया दुलार दिए हो ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद।